ले सलमान खान के बारी के आलू, ले शाहरुख खान के बारी के गोंदली, ले अक्षय कुमार के बारी के पताल। रेंगावा, रेंगावा, अरे कोई तो आवा। अमिताभ बच्चन के हाथ से खुद टोरे हुए रमकेलिया। तैं कहाँ जाबे चेपटी रे मोर ले बोचक के, तैं कहाँ जाबे चेपटी रे मोर ले बोचक के। फोन आथे। हेलो। हेलो, अउ मोर बाबू, मोर सोना, का करत हस? बाबू, ऊपर से सोना। सुन ना, तैं मोला अइसने आन तान नाम से झन बुलाए कर त यार, हैं? बाबू, सोना, चांदी। अपन बाप ला कहे कर बाबू, अउ अपन गहना मन ला कहे कर सोना चांदी। मोला एकदम खिक टाइप के लगथे, झन कहे कर मोला। काबर खिक लगथे तोला? मैं प्यार से कहिथों तोला सोना चांदी। त प्यार से मोर असली नाम भी ले देबे ना, त मोर खुशी लगही जाने। दिखावा झन करे कर अइसने चापलूसी मार के। ले ठीक हे। अच्छा सुन, तोर पेमेंट मिल गे का? कइसे अलकरहा कस बात करथस तैं हा? मैं हा प्राइवेट स्कूल के टीचर आंव, 2 महीना ले पेमेंट नइ मिले हे। कोनो सरकारी स्कूल के शिक्षक नो हंव, जेन 4 महीना ले स्कूल नइ जाहूं तभो ले सरकार मोला पेमेंट भेजत रही। इहां खाने के लाले पड़ गे त पेमेंट के बात करथस। कहाँ ले आहे गरीबहा? का कहे? कुछू नहीं, चल रखत हंव, बाय। देखत हच, मैं ह तोर बर कर देथंव तक नहीं कहत हे, लेकिन ये तो दिक्कत हो गे। अइसना अगर चलते रही तो सही में राशन पानी के दिक्कत हो जाही, पैसा कौड़ी के दिक्कत हो जाही, कुछ तो करे ल पड़ही, नहीं तो बेइज्जती हो जाही, कुछ तो करना पड़ही। अउ आनंद, का हालचाल? तैं ये बता दे, कइसे दिखत हंव? एकदम गरीबहा बपुरा। साले पूछथस काबर? साले मोर स्थिति ल रोज देखथस तभो ले आती जाती चिढ़ाथस बे, का हालचाल, का हालचाल कहिके। दिल जलाथस मोर। एती पैसा कौड़ी के मुख नहीं दिखत हे, तोर मुख ला देखे ल पड़थे रोज रोज। पूरा मूड ऑफ कर दिया। कइसे, का हो गे यार? काबर मूड ऑफ हे तोर? अरे तोरे करा जात रहेंव यार, अच्छा हो गे तैं मिल गेच। बता, का सेवा कर सकत हंव? देख, मोर नौकरी तो डावाडोल चलत हे, रोजगार के कुछ साधन बता दे, मैं दू चार पैसा के आमदनी हो जाए। देख यार, फिलहाल ये कंडीशन म मोर दिमाग म तोर बर एके काम सूझत हे। का काम? सब्जी भाजी बेच तैं हा। का? सब्जी भाजी? हो, फिलहाल वही काम म ज्यादा रोक टोक नहीं हे। पर मैं शिक्षक यार, ये सब काम मोला शोभा दिही? वाह रे शोभा वाले, तोर घर म राशन पानी नहीं हे, ते तोला शोभा देथे का? पर यार, कभू मोर स्टूडेंट मन आ गे, का कही मोला? गुरुजी, 2 किलो आलू दे, गुरुजी, 1 किलो पताल दे, कइसे लागही यार? जो करे सरम, तेकर फूटे करम। शिक्षक होके बात ला भुला गेस का कि कोई भी काम छोटे मोटे नहीं होए? हव, सही कहत हस। कले ले काम ला शुरू करत हंव। हे प्रभु, मंडी ले 500 रुपया के सामान लेके आए हंव, अइसे कृपा बरसा दे, सब बेचा जावय, एक ठन झन बांचे, कड़हा कोचरा सब बेचा जावय। अउ सुन ना भगवान, एक ठन पर्सनल रिक्वेस्ट हे, कोनो चिन्हारी वाला झन मिले भगवान। ले सलमान खान के बारी के आलू, ले शाहरुख खान के बारी के गोंदली, ले अक्षय कुमार के बारी के पताल। रेंगावा, रेंगावा, अरे कोई तो आवा। अमिताभ बच्चन के हाथ से खुद टोरे हुए रमकेलिया। ये डंगचगही कहाँ ले आवत हे? टमाटर का भाव दिए भैया? ए, भैया झन कही मोला। काबर? बस अइसने, हमला भैया झन कही। बड़ा अजीब प्राणी हे। तोर आवाज सुने सुने कस लागत हे। दिखा तो तोर मुख ला। नहीं देखा सकंव। काबर? मोला जानना हे। अरे यार, शरम के मारे मुख नहीं देखा सकंव मैं। ऐसे का करे हस जो शरम के मारे मुंह लुकावत हस? अब का कहूँ एला मैं, हाँ? मैं बाप बनने वाला हूँ और मोर शादी घलो नहीं होए हे। छी, कैरेक्टरलेस। बाँचेंव दादा। आवा सर, आवा सर, बतावा सर, का चाहिए सर? आलू कैसे दिए? तौल के। का? हाँ, तैं कहे ना आलू कइसे दिए, त ओही बतात हंव, तौल के देहां कहिके। अबे गदहा, मैं कहेंव आलू का भाव देहे? लागत हे नवा नवा कोचिया बने हस। हव, आजे पहला दिन आय। आलू 20 रुपया किलो। हाँ, आलू 20 रुपया किलो? तैं तो अइसे चमकत हस, जना मन 2000 रुपया किलो कहि देंव आलू ला। अबे हमी मन मिले हन तोला लूटे बर, आलू 20 रुपया किलो कथस बे? 20 रुपया में तोला का लूट लेहां मालिक? अउ आजकल के जमाना में 20 रुपया कतेक होथे मार? तैं तो अइसे करत हस, जना मन मैं पूरा तोर जायदाद मांग डारेंव। ओ सब मैं नी जानव, कम कर भाव ला। 20 रुपया किलो में अउ का कम करंव मालिक? 15 रुपया तो मोला पड़े हे, अब 5 रुपया झन कमांव का? झूठ बोलथस बे, मंडी में 14 रुपया बेचावत हे, 6 रुपया मारथस तैं हा। 5-6 रुपया में इतना किचकिच, 6 रुपया कितना होथे मार भैया? हैं? इतना घाम प्यास में बैठे हंव, सब्जी भाजी बेचत हंव, मेहनत करत हंव, ओकरो 6 रुपया झन कमांव मैं हा। वो सब मैं नी जानव, मैं तोला 15 रुपया किलो दे हंव, चल 1 किलो तौल दे। वाह, अब मैं तोला लूटत हंव धन तैं मोला लूटत हस। चल एक काम करथंव, मैं तोला 15 रुपया किलो में आलू ल दे देहूं, खाली तैं मोर एक ठा सवाल के जवाब दे। पूछ। भौजी हे घर में? जब घर में छोड़ के आ रहे हों त तो रहिस हे, अभी होही कि नहीं, नहीं जानव यार। का गजब आदमी हस। अरे वइसे नहीं कहत हंव भैया, मैं कहत हंव तैं अउ भौजी जो है, रेस्टोरेंट वगैरह में खाना वाना खाए जात हो ना? अरे हर संडे जाथन हमन। वहा दे। तैं एक बात बता, बिल कतना बन जात होही? वही 500-600 रुपया, उतने के बिल बन जाथे। दू थाली के 600 रुपया दे के आथस, ऊपर से वेटर ला 100 रुपया टिप घलो दे के आथस। ओ बिल म एक पइसा कम तको नहीं करात होबे तैं ह, हैं? अउ इहां तैं मोर करा 5 रुपया बर किचकिच करत हस, तोला लाज नहीं लागे? सिनेमा देखे जाथस? हव। कतका के टिकट कटाथस? 100 रुपया। 3 घंटा तोला सिनेमा देखथस त तोला का मिलथे? मनोरंजन। मात्र मनोरंजन बर 100 रुपया उड़वा देथस। अउ इहां घाम प्यास में हमन बैठे हन, तेकर बर तैं 5 रुपया में झगड़ा करत हस। पान, बीड़ी, सिगरेट, गुटखा खाथस? ले, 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 मैं तोर बात ला समझ गेंव भाई, नहीं कम करांव त 1 किलो तौल। अब आए हस ना लाइन में। चल भाई, सब बेचा गे, बहुत मेहनत के काम हे, मैं तो बहुत आसान समझत रहेंव। चल, अब पूजा ला खुशखबरी सुनाए जाए। ये पूजा ए मेर का करत हे? पूजा। ए कहाँ ले आगे? कइसे पूजा, तैं इहां का करत हस? बस अइसने, तैं बता। अच्छा होगे तैं इहां मिल गेस, तोरे कर आवत रहें। हाँ, काबर, कुछ काम रहिस हे का? हव, नया काम शुरू करे हंव। हाय पूजा। हाय रोहित। अउ रोहित, बहुत दिन बाद दिखे, का हाल चाल? सब बढ़िया भाई। अउ तोर पापा के बिजनेस कइसे चलत हे? एकदम धकाधक। नवा कार दिए पापा ह। हाँ, कहाँ हे? ओ मेर छइहां म खड़ा करे हंव। चल मिठाई खवाहूं। चल देखाबे महूं ला। चल। तोला अइसे नहीं करना रहिस हे। का मतलब? बोलना का चाहत हस? कुछु नहीं, एकर मिठाई तोही ला मुबारक। काश, काश हम मिले ही ना होते। कम से कम ये आंखें रोती तो नहीं। काश मैंने दिल तुम पे हारा ही ना होता, कम से कम ये टूटता तो नहीं। काश तुमसे इस कदर मोहब्बत ही ना हुई होती, कम से कम चैन तो ना गंवाता। काश।